জয় শ্রীরাম, জয় হনুমান। প্রিয় ভক্তগণ, জীবনে যখনই কোনো বিপদে পড়বেন, কোনো ঘোর সংকট বা আর্থিক সমস্যায় পড়েছেন, বা আপনার কেউ ক্ষতি করতে চায়, তাহলে কলিযুগের জাগ্রত দেবতা হনুমানজির 6টি নাম জপ করতে পারেন। এতে আপনার সমস্ত সংকট কেটে যাবে। কোনো শত্রুর ভয়ের আশঙ্কা থাকলে সেটাও দূর হবে। এমনকি ওই শত্রু উল্টো বিপাকে পড়বে। হনুমানজির মন্ত্রের এতটাই প্রভাব যে মাত্র কিছুদিন ভক্তি ও নিষ্ঠা সহকারে জপ করলে এর ফল আপনি লক্ষ্য করতে পারবেন। ভক্তগণ, আপনিও যদি কোনো সংকটে থাকেন বা হনুমানজির কৃপা লাভ করতে চান, তবে প্রতিদিন সকাল বা সন্ধ্যা আরতির সময় হনুমানজিকে স্মরণ করে 108 বার এই মন্ত্রগুলো জপ করবেন। যদি জপ করতে না পারেন, তাহলে মোবাইলে চালিয়েও ভক্তি সহকারে মনে মনে হনুমানজিকে স্মরণ করতে পারেন। এতেও মন্ত্রের প্রভাব আপনার উপর পড়বে। আপনার পরিবারের উপর শুভ শক্তির আগমন হবে। পরিবারের সকলেরই মঙ্গল হবে। হনুমানজি অল্পতেই ভক্তের উপর কৃপা করে থাকে। তাই ভক্তি সহকারে এই মন্ত্রগুলো পাঠ বা শ্রবণ করেই দেখুন, এর ফল অবশ্যই প্রাপ্ত হবেন। তাহলে ভক্তগণ, চলুন এবার হনুমানজির প্রতি পূর্ণ বিশ্বাস এবং মনে ভক্তি নিয়ে মন্ত্রগুলো পাঠ করা যাক। ওম তেজস্রে নমঃ। ওম প্রসন্নাত্মনে নমঃ। ওম সুরায় নমঃ। ওম শান্তায় নমঃ। ওম মারুতাত্মজায় নমঃ। ওম হনুমতে নমঃ। ওম তেজস্রে নমঃ। ওম প্রসন্নাত্মনে নমঃ। ওম সুরায় নমঃ। ওম শান্তায় নমঃ। ওম মারুতাত্মজায় নমঃ। ওম হনুমতে নমঃ। ওম তেজস্রে নমঃ। ওম প্রসন্নাত্মনে নমঃ। ওম সুরায় নমঃ। ওম শান্তায় নমঃ। ওম মারুতাত্মজায় নমঃ। ওম হনুমতে নমঃ। ওম তেজস্রে নমঃ। ওম প্রসন্নাত্মনে নমঃ। ওম সুরায় নমঃ। ওম শান্তায় নমঃ। ওম মারুতাত্মজায় নমঃ। ওম হনুমতে নমঃ। ওম তেজস্রে নমঃ। ওম প্রসন্নাত্মনে নমঃ। ওম সুরায় নমঃ। ওম শান্তায় নমঃ। ওম মারুতাত্মজায় নমঃ। ওম হনুমতে নমঃ। ওম তেজস্রে নমঃ। ওম প্রসন্নাত্মনে নমঃ। ওম সুরায় নমঃ। ওম শান্তায় নমঃ। ওম মারুতাত্মজায় নমঃ। ওম
हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ
प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ तेजस्वे नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शूराय नमः। ॐ
शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः ॐ तेजस्वे नमः ॐ प्रशन्नात्मने नमः ॐ शूराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ मारुतात्मजाय नमः ॐ हनुमते नमः